जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल मनीष छत्तीसगढ़िया में बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक और प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके हन संगवारी हो, जो कि है हमर छुईखदान के इतिहास, जैसे कि ओकर नाम का परिस, वो पहली का रहिस हे, वहाँ का चीज के खदान रहिस हे, ये सब के बारे में गोठ बात करबो। त आप मन बने रहो वीडियो में और आगे देखो। संगवारी हो, हमन अपन करम भुइयां अउ जनम भुइयां ऊपर बड़ गरब करथन, अउ करना घलो चाहिए, काबर कि जेन माटी म हमन जनम धरे हन, ओकर कर्जा उतारना घलो जरूरी हे। हमन जैसे अपन बड़े बुजुर्ग मन के, अपन बड़े सियान मन के छइहां म पलथन बढ़थन, ओकर मया दुलार पाथन अउ ओकरे आशीष ले बने ढंग ले जिनगी जिए के कोशिश म लगे रहिथन। एक महतारी कोरा जेकर कोख ले जनम धरेन, अउ दूसरा हमर छत्तीसगढ़ महतारी आय, जेकर कोरा म हमर जिंदगी के सबो जिनिस समाय हवय। त अपन जिंदगी म हमर जनम अउ करम देवइया महतारी के चरण वंदन जिंदगी भर करबो, तभो ले एकर कर्जा ला कभू चुका नइ सकन संगवारी हो। इही किसम ले हमर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म किसम किसम के लघु मिलथे, जैसे कि लोहा, सोना, हीरा, कोयला अउ जिनिस नइ हे। बेरा के हिसाब ले ओकर उपयोग हमर जिनगी म करत रहिथन। इही कड़ी म हमर बड़ महत्ता वाले जगह आय, जेकर नाम हे छुईखदान। त संगवारी हो, छुईखदान पहिली एक ठन राज रिहिस हे। ए राज ह राजनांदगांव जिला के खैरागढ़ के तीर म लगे हवय। अब तो खैरागढ़ ल जिला बना दे गे हे, आप मन जानते होहू। येला छुईखदान रियासत के नाम ले घलो जाने जात रिहिस हे। बारीकी ले देखे म आथे कि खैरागढ़ के बड़ सुग्घर इतिहास हवे, जेन ह प्राकृतिक सौंदर्य ले भरपूर रिहिस हे। अभी घलो इहाँ रियासत के बेरा के बड़-बड़ महल, बाड़ा ल खंडहर रूप में देखे जा सकथे। त संगवारी हो, हमर मुख्य मुद्दा म आथन, जो कि छुईखदान, ओकर नाम काबर पड़िस, ओकर इतिहास का हे, थोड़ा बहुत आप मन ला आगू के अभी बता दे रहे हों लाइन में, तो भी अभी अउ सुन लो। त चिड़िया मन भारी चहकात हे संगवारी हो, बहुत सुग्घर लगत हे। त संगवारी हो, छुईखदान, छुईखदान दो शब्द से मिलके बने हे, छुई अउ खदान। छुई याने जानथो हमन जेकर ले हमन घर ला लीपथन, अउ पाछू के जमाना में संगवारी हो माटी के घर ला तो उही में लीपे। आजकल गांव-गांव में भी देखे जाथे छुई, मतलब छुई में घर ला लीपथन हमन। दो प्रकार के छुई रहिथे, सफेद अउ पियर, मतलब सफेद अउ पीला। आजकल के लइका मन बहुत कम जानथे संगवारी हो छुई ला, क्योंकि आजकल तो फैशन म दुनिया ह मरत हे। फैशन म संगवारी हो मन पेंट उपयोग करथे अलग-अलग टाइप के, छुई अउ एला सब भुलात हे। ओकरे सेती आजकल गर्मी में भुंजावत संगवारी हो, क्योंकि छुई ह भारी ठंडक देथे अउ घर ला मजबूती प्रदान करथे। तभे पुराना अउ जुन्ना घर आज भी संगवारी हो देखे हो, कोई-कोई जगह बहुत मजबूती से आज भी खड़े हे अउ अपन इतिहास के गवाही देवत हे। त संगवारी हो, छुही के मतलब तो आप मन समझ गए हो। अब दूसरा है खदान। खदान यानी संगवारी हो, जहाँ प्रयुक्त मात्रा में कुछ चीज मिलथे या जहाँ से हमला प्राकृतिक रूप से कुछ चीज मिलथे, गड्ढा वड्ढा करे से या वहाँ पे उपस्थित रहिथे, तेला कहिथे खदान। त संगवारी हो, छुईखदान म छुही के बहुत बड़े खदान रहिस पहिली, आगू के जमाना में जब राजा महाराजा के टाइम रहिस, अउ आज भी हवय, पर उतना प्रख्यात नहीं है। अउ छत्तीसगढ़ के लोगन मन ला उतना ज्यादा ओकर बारे में जानकारी भी नहीं है। बस यही जानथे छुईखदान गंडई के बस आथे तेला जानथे, अउ वहाँ कोई रहवैया रहिथे तेला जानथे, ओकर ले ज्यादा छुईखदान के बारे में इतिहास ला नहीं जाने। अउ थोड़ा बहुत वहाँ के रियासत ला जानथे, क्योंकि वहाँ के देवव्रत सिंह राजा रहिसे, ओहा राजनीति में रहिस, ओकर सेती थोड़ा बहुत ओकर रियासत ला जानथे। त संगवारी हो, छुईखदान पहिली बहुत प्रख्यात रहिसे। वहाँ पे बहुत से हमर पुरखा मन ह संगवारी हो रोजगार बर जाए, काम धंधा बर जाए, क्योंकि अगर कहूँ अकाल छाए त सबले पहिली हमर मुख्य जगह रहय छुईखदान। वहाँ जाके सीधा अपन काम धंधा खोजन संगवारी हो। खदान म हमर सियान मन बताथे आज भी, जब मैं हा एकर थोड़ा अध्ययन करे हों त वहाँ पे सीधा जाए, वहाँ काम धंधा करे संगवारी हो, जेकर से रोजगार के उतना ज्यादा किल्लत रिहिस नहीं है, क्योंकि छत्तीसगढ़ में वहाँ ज्यादा आबादी नहीं रिहिसे, त बाहर बाहर से आए संगवारी हो, सिर्फ छत्तीसगढ़ से नहीं, छुईखदान संगवारी हो राजनांदगांव जिला म आथे, आप मन जानते हो। त वहाँ से बाजू से महाराष्ट्र अउ मध्य प्रदेश लगथे। त वहाँ से भी लोगन आए संगवारी हो छुईखदान म काम करे में। त बहुत प्रख्यात रहे संगवारी हो छुईखदान हा, अलग कतनो झन के पेट ला पाले हे संगवारी हो छुईखदान हमर छत्तीसगढ़ म। त पर आजकल संगवारी हो छुईखदान में उतना ज्यादा खदान के काम धंधा चलत नहीं हे, या सरकार ध्यान नहीं देथे या लोगन मन ह वहाँ जाना नहीं चाहे। तेकर कारण संगवारी हो आजकल ओकर इतिहास ला हमन भुलावत जात हन। हमर महतारी कोरा छत्तीसगढ़ में अतना सारा संगवारी हो खनिज उपस्थित हे, ओकर मतलब हमन कैसे ओला रोजगार में रूप में बदले जाए, ओला सब नंदात जात संगवारी हो। पहली जमाना में जब इतना ज्यादा आधुनिक युग नहीं रहिसे, त ओकर काम चले। अब आधुनिक युग हे, तब बाहर के मनखे मन ला बुला जाथे। हसदेव के जंगल के आप मन स्टोरी सुने हो संगवारी हो, अभी का होवत ओकर संग, ओकर बारे में अगले वीडियो में बताहूँ संगवारी हो। त छुईखदान संगवारी हो ये प्रकार के अपन इतिहास सम्मिलित रखे। और अगर आप मन कभू घूमे ल भी जहू, त आज के वहाँ के महल और जितना भी बाड़ा वाड़ा है संगवारी हो, चीख चीख के गवाही देथे कि पहली मैं का रहे हो और आज मैं का हो गयो। संगवारी हो, अगर आप मन ला ये वीडियो पसंद आए होही, त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू। और अगर आप मन हमर चैनल में नवा हो, त बेल आइकन प्रेस करे बर झन भूलहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।